पहली जैसे सीसीटीवी नहीं रहा है, नहीं? अब सीसीटीवी आ गए है। पहली के जमाना में सीसीटीवी तो खुद बुजुर्ग सियान मन जो गली गली में बैठे रहा है, है ना, ओला लेकर के आप मन बहुत वीडियो बनात हो। हाँ। बहुत चुगली चकारी चलथे। हाँ, चुगली चारी। कोई बात ला बोलना है तो सीसीटीवी मन ला बता दो कि माता राम, ये बात ला झन बताबे ना, और कोई ला पहुंचाना है तो सबसे अच्छा माध्यम है ना। माता राम, हमन जहाँ रहत हन, उहाँ घर के सामने भी एक ठन सीसीटीवी हरे। त मैं कुछ बताए बर मना त नहीं करव, काबर कि हमर घर कोनो संदिग्ध घटना नहीं होवय कभू, ठीक है। लेकिन आप मन के जेन नजर है ना, "ई कोन है?" ऐसे कहिके जो देखत रहते हैं कि फलाना कहिके, रात के 2:30 बजे भी कोई है तो ऐसे करके कूलर के तीरन ले झांक के देखथे ऐसे, ऐसे कहिके, वाकई में ऐसे कहिके झांकथे जैसे धूप है ओकर घर में। त मैं तो ओला धन्यवाद कहिथों कि तोर वजह से मोर घर के निगरानी होथे। सही बात है। सही बताथों, सिरतोन ही निगरानी होथे। हाँ। हमन घर में भी रहिथन ना, तो मोर मम्मी बोलथे कि चल रे, ओखर मन के वजह से ना हमर घर के निगरानी होथे। हाँ। कोन आथे, कोन जाथे, हमर काम वाले बाई कतना बजे आइस हे, आज खाना बना के गीस हे कि नहीं गीस हे। काम वाले नहीं पूछों, पहली मैं आंटी ल पूछथों कि माँ, आज हमर घर वो खाना नहीं बनाइस हे, वो कोनो छौंके के आवाज नहीं आइस हे। हाँ, आइस हे 15 मिनट में चल दिस हे, कुछु नहीं करे, कुछु नहीं करे कहिके। तब पूरा खबर सीसीटीवी वाले अम्मा ह दे देथे। हाँ। तो मैं तो धन्यवाद बोल।